के कहानी अच्छा आदत लेके बन आओ बन लीडो छक्का खेले वाला काम ना भाई यही से 500 चल जाता रोज है मैं घूम के बैठा पर्सन कहां छोड़ लो कहां के कोई का करो करी के कोई नहाए गोल बड़ी मंथरा के कोई के संवाद चलता के कोई के दासी के बुधिया के नासी के चल चली सरदा जी झगड़ा लगा के तिरिया चरित्र अब मंथरा दिखावे लागल मंथरा दिखावे लागल दशरथ जी के रानी के कई लगे जाके कहता रानी रानी ए रानी ओ नानी ओ नानी ये तैयारी कौन ची के करत मंगल के बाद हवा बजता का हो खेला बा के कोई कहली कि काल हमरा बर बेटा के राम राज मिले वाला जाना के युवराज पद हमने का कहले कहले का युवराज पद तहार बेटा राम कैसन राम है दुनिया में कोई के ना हो आज उनका के तू बेटा कहता हूं लेकिन तहार असली बेटा हवे ना हो ना सौतेला बेटा हवे तू उनकर असली माई हो ना हो तू सौतेली माई हो तहारू बेटा नहीं खड़ा उनकर तू माई नहीं खो ना आज अगर जो राम राजा बन जाता रे राजा बन के सिंहासन पर विराजमान हो जाता रे तो काल हो ही राम के माई कौशल्या तारा से अपन खोलल लूगा पिछवाई समय ऐसा ना जाए कि तू दूध के मक्खी हो जाए लागल खटाई डाले दूधवा में के कोई के बर्दाश्त न बकल करे हर पूरी कही के दासी भरे त दासी ले खड़ा खड़ा त जानता रे ना राख लगा के तोर जिभिया नानी बने कोशिश मत कर रानी बने के कोशिश मत कर लौड़ी बाड़े दासी बाड़े त दासी बन के रह जब अतना बात कहल तो मंथरा सटक सितारा जाए लागल बैठे लागल सरस्वती माई सोचली कि भाई खाली एकरे दिमाग टारला से काम न चल उनको दिमाग पर सहाय हो गइल उनको दिमागवा घूमे लागल बाद में के कोई के बुझाए लागल कि ना भाई मंथरा जवन कहत हो तो अच्छे कहत सही कहत जाके कहत कि ये मंथरा बतावा ना का कहलिया का कहत रहलू बड़ी नीमन लग अब मंथरा ओहू में देखी कितना सुंदर घेर बनावती है हट हमार बात तो तहरा काड़वा लागत त हमरा से का पूछे लो तो के ना ना बोल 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 ठीक बोल बोल थारो हसुआ अपने ही और लोग खींचे ला रे बोल बोल आखिर ते हमरा नैहर के दासी नु हई तब मंथरा कहल कि तारा साथ में राजा दशरथ धोखा कइले बारे तो धोखा त हां धोखा धोखा तहार बेटा भरत शत्रुघ्न के ननिहाल में भेज देवल गइल बा आ वो लोग से लुका के चोरी छुप के राम के राज पद देवल जा रहल बा ई धोखा ना होता का संतन के बेटा राम ओही जे मंथरा कहतिया धोखेबाज रानिया हो अरे धोखेबाज रानिया कि तोहार राजा जी हो गईले धोखाबाज रानिया राम के माई मरले बाड़ी देखो राजा जी के मतिया जवन जवन कहतारी उहे करेले बतिया और चले बाड़ी एगो जाल आ तारा बेटा के भेजली ननिहाल अपना राम के बनई है युवराज ये रनिया कि तोहार राजा जी आहो गइल धोखाबाज तो एक खातिर का करे के पड़ी का तो याद करऊ दिन जौना बेरी देवासुर संग्राम भई रहे राजा दशरथ के रथ के पहिया खुल के बिगा गए ओ बेरी धूड़ा में अपन उंगली पेश के उनकर जान बचौले रहलू ओ बेरी तहरा के वरदान देवे के कहले रहले लेकिन तू उस समय वरदान ना मांगलू आज वरदान मांगे के समय आ गेल बजा के अपन थाती के वापस लो मांग राजा दशरथ से अब है रानी जान जाई जे की
कैसन भेष बनावतिया कैसन जो नया बदन पर लुगा रहे बदन पर के लुगा खोल के गहना गुड़िया फेंक के पुरान सारी मोटा कपड़ा लपेट के कोप भवन में जाए के तैयारी करतिया के कई तो पहले रूसे वाला भवन रहे कोप भवन में कोई चल जाओ तो बुझाई के आदमी रुसल बा उहे कोप भवन में जाता रही बड़ा सुंदर हमरा बन्या के बाबू वीरेंद्र सिंह जी याद आ गई वो कैसे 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 है जे के बिहार बंगाल के टाइगर का हाथ रहल के बाबू वीरेंद्र सिंह जी के कई उतारली गहना कोप भवानवा में चली दिहली भवनवा में चली दिहली राम राम अब सुनी आगे के बयान अब सुनी आगे के बयान कोप भवनवा में चली दिहली सब कोई बधावा बजावता कि कल रामचंद्र जी राजा बने है शुभ मुहूर्त बेला पर सब कोई लोग के कोई नहीं खेलो तब तक एगो दूत जाके राजा दशरथ जी से बतावल कि कोई कोप भवन में गिरल बन आखिर राजा जी जब बात के सुने तो उनका ठक मूर्ति मार देला कहले का जाके देखा तक के कोई कोप भवन में नागिन जस उपकार छोड़तिया और सारा खोल के बैठल बारी गहना गुड़िया खोलले बड़ी जाके हाथ रखत रे के कही अरे ओए छछड़ी एक कही अरे आ तहरा का दिक्कत बा की को भवन मेलू हो कुछ बताइबो करबो ओ को कही एक का दिक्कत बा रे के कही बोल ना अरे बोले को कही एकरा पहले तो ऐसे कबो ना टेल तरलुआ आज काहे तू हमरा के देखो पसंद नहीं खुमरत के कही काहे बैठल बाड़ू मनवा मारी अब बोल बाबुआ के यही गीत के बहुत ही सुंदर कलाकार बिरहा गए ओम प्रकाश यादव जी गौलो अरे काहे खिसी आई बाड़ू अरे जान ले बुका हो गोपाल उठा काहे खिसी आई बाड़ू काहे खिसी आई बाड़ू अरे जान ले बुका हो बोला हमर के गई परात ले बुका हो उठा प्यारी ओए सुंदरी का दिक्कत का सुंदरी रोटा हमरा से मत बात करी। काहे चरबाकी ले काल राम राजा बनने वाला बड़ी शुभ मुहूर्त पर तू कहत हमरा से मत बात करी तारा का चाहिए कह ना राजा के राजा
राज से हटा दी कहौ नहीं आदमी के राज पर बैठा दी खाली मांग मांग करेली आज के कुछ पूरा कैले बनी अरे का चाहिए तो बोलो का देले बनी का तारा चाहिए सब तो तोहरे बा सब तो धन तहरे बा सब धन तोरे हम मांग मांग का कोइले बानी दांत मंचिया रो दांत मंचिया रो तू बोला जा आज बोल मन से आदमी दिया ही बोल रोटा खाली आज ले कहले बनी जोन चीज मांगे तुम चीज देबे बाकी देले का बनी नहीं खेले छतरी की आवाज छतरी के रघुकुल रीत सदा चली आई प्राण चाहिए पर वचन न जाए तारा का चाहिए मांग के देखो जब अपना बात राजा दशरथ कहले तब के कई कहतिया अरे सुनहु प्राण प्रिय भावत जी का देव हुए कबर भर रही अरे रानी हमार रानी अपने खातिर तू एक कोप भवन में आइल बड़ू आओ भरत के राजगद्दी देवे के बा तोरा यही खातिर कोप भवन में आइल बड़ू हमरा खातिर राम उतने प्रिय बारे जितना भरत प्रिय बारे ऐसे राम के राजगद्दी ते तरह निहनी बड़ लइका बाड़न तो सोचनी है कि राम के राजगद्दी दिया तो समाज में भी प्रशंसा होई कि राजा दशरथ समाज योग काम कइले बाड़न उतने खातिर तू कोप भवन में आइल ना अभी औरो बाबी सुनी दूसरा बार मगे उकर जोरी बुढ़ा बहुना मनोरथ मोरी सुनो प्राण प्रिय धावत जी का देव हुए कबर भरत है टीका टीका दूसरा बार मंगे कर जोरी जोरी पुराण हुनाथ मनोरथ तो का दूसरा का मनोरथ तब कहतिया जैसे नागिन 20 ना उगले ली हां वही तरह चालू कइले बिया कहतिया कैसे अरे इहे एगो चाह बपुड़ा दिया राजा जी के राजगद्दी पर बैठाए दिए राजा हाथ जोड़ी मांगतानी अरे दूसरा बर के करी मनोरथ पूरा दिल के भीतर के मांगा दूसर का वरदान तापस भेष विशेष उदासी 14 बरस राम बनवासी तापस भेष विशेष उदासी 14 बरस राम बनवासी का रानी अब हियो से जवान के वापस कर रानी तू का मांग ले लू हमरा से सब कुछ ले ले लेकिन हमरा के हमरा राम से जुदा मत कर लेकिन स्वामीनाथ जन बोलले बानी होय रो कहले बानी के वरदान दे देवे के बाद ती लइका लेखा ठनगन रउआ मत त मंगले रहे वरदान की तापस भेष विशेष उदासी 14 वर्ष राम बनवासी 14 वर्ष खातिर भरत के राजगद्दी दे दी आ 14 वर्ष ओतना दिन ले राम जाके वन में रहे अतना बात जब कहली कि कई राजा दशरथ छाती में मुका मार के गिरल बाड़े बड़ा ही सुंदर भावे गोया परल बाबू कीर्तन सम्राट ठाकुर बाबा गावत रहले कैसे मारे के
अरे कपट तेरे मर के तमरलू मरलू मर के तमरलू मारे के तमरलू यारनिया कपट के बनवा लेकिन एगो बात सुन लो का राम जई है बनवा राम जई है बनवा अरे बनवा रे रानिया तो निकली हमारो पाराना बेंजू मास्टर राजा दशरथ मूर्छित होकर गिरल बाड़े राम के कान में आवाज गई कि बाबूजी कोप भवन में गिरल बाड़े माइयो कोपे भवन में बिया ओने से आवत आड़े प्रसंग के ही या खड़ी पाई लगौनी